हाँ बिट्टू, कहाँ हस संगवारी? सुन ना, आज के मौसम मस्त हे ना, जबरदस्त पार्टी करे के लाइक। हाँ त आ, दू ठन बियर लेके रखे हूँ, फुल पार्टी करबो, फुल एंजॉय करबो, गाड़ी भी लेके आबे, घूमबो भी अउ दबा के दारू बियर भी पीबो। चल आ जा। ए छोटू, एती आ तो रे। का होगे भैया? का नाम हे छोटू तोर? रंगीला यादव। का करथस? पढ़ाई लिखाई। उमर कतेक चलत तोर? 17 साल। यहाँ 17 साल के उमर में ते बियर पियथस? का करबे, कभी कभार चल जाथे। ये तो बहुत गलत बात हे यार। यहाँ उमर में, 17 साल के उमर में तुमन दारू मन पियत हो, तुही मन हमर देश के भविष्य हो, त का होही हमर छत्तीसगढ़ के, हमर भारत के, बता? छोड़ ना भैया, छत्तीसगढ़ से का लेना देना हे, हमला खाना पीना हे बस, दुनियादारी से काय मतलब हे? एकरे सेती तुंहर दाई ददा मन ह पाल पोस के बड़े करे हे रे का, ताकि तुमन ह दारू मन पियव? अउ सुन, एक बात बतात हंव तोला, अइसने मोर एक झन संगी रहिस हे, जइसने एकदम दारू वारू पिया, एकदम लापरवाही करे, एक्सीडेंट होके बेचारा ह मर गे यार। बहुत दुख होइस भाई, का बताऊं तोला यार। सुन ना यार, ते ना एक काम कर भाई, अपन देश के बारे में सोच, अपन समाज के बारे में सोच, अपन छत्तीसगढ़ के बारे में सोच। अरे कुछ नहीं जिंदगी में यार, नशा। सिरतोन कहे भैया, आप मन के बात ह मोर समझ आ गे। तै मोर मुंह आँखी ल खोल दे भाई। आज के बाद दारू का बियर कोनो नशा नइ करंव। आज के बाद किरिया खा के कहत हंव, आज के बाद दारू उरू कुछ नइ छुअंव, अपन घर परिवार के बारे में सोचंव। आज के बाद नइ पियंव। दारू ल झन तै पीबे रे टूरा, हो जाही सेहत खराब रे। दाई ददा संगे मन कहत रे, होगे मोर टूरा। हाँ हरीश भाई, सुन ना, दारू के जुगाड़ होगे, जल्दी आ भाई। अउ सुन ना, चखना ला लेबे दबा के, अउ अपन बाइक लेके आबे। आज मौसम बढ़िया हे, अउ एक झन बकरा भी मिलिस, खाबो पीबो, मस्त घूमबो, एंजॉय करबो भाई, ठीक हे? जल्दी से आ, जुगाड़ होगे। कलाकार होगे रे, दारू बिना जियो नहीं, बिन पिए रहो नहीं, संगवारी मैं मतवार होगे रे, दारू बिना जियो नहीं। क्या बात है ललित भाई, दिल खुश कर देच यार। एक नंबर ललित भाई, मजा आ गया यार। कहाँ से जुगाड़ करे पगला? दिमाग लगाए ल पड़थे रे भाई, पिए खाए बर तो साला अपन कुछ भी कर सकत हन यार। यार की है यारी निभानी, पीले पीले जरूरत है, मुझे तेरी जरूरत है, बाकी दुनिया है बेईमानी। दिल खुश कर दे ललित भाई आज। अरे मजा ही मजा जिंदगी में, पीना खाना ऐश करना, क्या करना है भाई, बता यार। अउ पीना का ललित भाई? अउ पीना का भाई तोला, अउ पीना का, बोल ना। दारू बिना जियो नहीं, बिन पिए रहो नहीं, संगवारी मैं मतवार होगे रे। दारू बिना जियो नहीं, बिन पिए भारी नशा चढ़ गे यार हरीश भाई, का करों यार, बिक्कट नशा चढ़ गे रे भाई, का बताओं तोला भाई। नशा तो बहुत होगे दोस्ती, महूँ ल नशा बहुत बताथे यार ललित। अरे भाई, अब होगे यार, पूरा दारू खतम होगे, बियर खतम होगे। चल फेंक। एक कन मजा नहीं आइस भाई। सुन ना भाई, मोला अउ पीना हे। अउ पीना हे का? हाँ। अरे टेंशन मत ले भाई, ते झूठ होगे ना, मैं तो अउ लेके आऊँ। जल्दी ला भाई। लेके आऊँ? हाँ, जल्दी। ते रुक, मैं लेके आऊँ। देसी रहे, अंग्रेजी रहे, चाहे रहे महुआ के दारू। एती रहे, चाहे ओती रहे, सब ला ये चला दे हे जादू। पिए ला बड़ मजा आथे रे, बस मांगे शराबी दे दारू, दे दारू। सुन ललित, चल फेंक, चलथन भाई अब। बहुत हाँ भाई, चल यार, चल, बहुत टाइम हो गया भाई, चल यार, चलते हैं घर, जाबो सीधा यार, कैसे करें यार? गाड़ी मैं चलाहूँ, टेंशन मत लेबे। मैं अबे गाड़ी मैं चलाहूँ। भाई। अबे गाड़ी मैं चलाहूँ। ते मोर दोस्त हरस ना? हरौं। ते मोर दोस्त हरस कि नो हस? हरौं, मैं भी दोस्त हूँ। चल ठीक है, चला भाई, चल ठीक, चल जल्दी चल यार। सुन ना भाई, अरे गाड़ी एकदम आराम से चलाए भाई, ठीक है? पगला, एक नंबर गाड़ी चलाहूँ, मोर गाड़ी चलान देखन दे, आज तक गिरे नहीं हँव गाड़ी से मैं। कैसे करत हस संगी? अरे चल, चल, बैठ, बैठ, कुछ नहीं भाई, कुछ थोड़ा ज्यादा चढ़ गए भाई। एकदम आराम से गाड़ी चलाए, सीधा चलाबे, ठीक है, एकदम मस्त से। आगे हवा गरेरा, अब जाए के बेरा। आगे हवा गरेरा, अब जाए के बेरा। ये जिंदगी के खेल हे रे, ये जिंदगी के खेल हे रे, ये जिंदगी का होगे मेरे यार? अरे एक्सीडेंट होगे तइसे लगथे यार मेरे। चल तो देखथन भाई। अंधियार होगे। चल। अंधियार होगे। अरे यार, बहुत बड़े एक्सीडेंट हो यार। अरे एकदम मर गे तइसे लगथे यार। अरे यार। अरे जानथच का भाई एला? अरे ई भैया तो आय यार, जे मोला समझाइस हे, दारू बियर पिए ले मना करिस हे भाई। एकरो वजह से तोर पार्टी कैंसिल होइस हे भाई। यही हरे का? और भाई। अरे भाई, ये सिधवा साधवा मन के हालत हो सकत हे, त हमार का हालत हे भाई, सोच। ये दारू बियर नहीं पीना हे भाई, आज के बाद दारू बियर छोड़ दे। अरे भाई, ये तोर मदद करे हे, त तैं एकर मदद कर कि एम्बुलेंस ला फोन लगा। ठीक है भाई। हेलो, 112।